तैयार हो गए हवय। संगवारी हो, त हमर मन के मोमोज बनाए के प्रक्रिया चालू हो गे। लु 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 लु। त संगवारी हो, ओकर ले पहिली हमन ह मोमोज बर मसाला बनाथन। ए का हरे जी? संगवारी हो, ए हरे अदरक हरे अउ प्याज हरे। संगवारी हो, ए अदरक अउ प्याज के पेस्ट हरे, थोड़ा से जेके ला हमन ह फ्राई करत हन कढ़ाई से, थोड़ा से तेल डाल के। ओकर बाद देख ला संगवारी हो। अउ संगवारी हो, ओकर बाद देख सकत हव, ए ह ये शिमला मिर्च हरे अउ बंदे भाजी हरे। एला डालबो। चलो संगवारी हो, एकर मेकिंग ला देखो, मसाला बनाए के ला। कढ़ाई बड़े जान दिखत का संगवारी हो? कमेंट करके बताओ, एकर मुड़ी से बहुत ज्यादा बड़े हवय। ये देखा हो। मम्मी, भाई देख, टकलू ह, ओती भागत हे। अउ एती बर मोर मसाला तैयार होवत हे मोमोज के। बहुत सारा बनात हन संगवारी हो, जहाँ होटल वोटल में तो एकदम कम कम भराथे, हमन घर में खुद बनात हन, त थोड़ा ज्यादा मसाला डाल के बनाबो के खाए में भी मजा ही, स्वाद भी मजा ही संगवारी हो। अउ देख सकत हा आप मन ह, मैं कैसे दिखत हव, एकदम पसीना तरबतर हो गे हव। दिखत भी हो कि नहीं, ते देख, दिखत हे? एकदम गर्मी लगत संगवारी हो, चूल्हा में रांधत हव। अउ ना टाइम घलो हो गे हवय, के बज गे? 10 बजे का ऊपर हो गे, 10। 10 से ऊपर हो गे बोला संगवारी हो। तो देखिए, हमन मिर्ची भजिया घलो बना हवन। अभी मोमोज के तैयारी चलत हे संगवारी हो, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहू। आप मन ला देखात हव कि होम में, मतलब घर में अपन हाथ से खुद मोमोज कैसे बनाथे तेला संगवारी हो। आप मन भी ट्राई करके देखू, बहुत अच्छा स्वाद आथे संगवारी हो। रेसिपी बताए के कोशिश करूँ मैं जरूर। कंटिन्यू वीडियो में बने रहू संगवारी हो आप मन। तो चलो देखात हव मैं हा, ये दे मोर मसाला ह अच्छा से भूंजत हे। एला ना एकदम जैसे सब्जी बनाथन ना संगवारी, एकदम भुंजिया, तैसने ना भुंजिया सब्जी जैसे बना लेना हे। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, मैं एमे ना हल्दी डाले हव, मिर्चा डाले हव अउ धनिया पाउडर डाले हव संगवारी हो, देख सकत हव। अउ ना थोड़ा से नमक डाले हव, एकदम ज्यादा नमक डाले नी लगे ये दे। अब एला ना संगवारी बस सूखा भूंजत हव ये दे इसने, तहन ना ओकर बाद एला ना उतारहूँ। ओकर बाद ना, सांचा तो नहीं है संगवारी हो, त हमन ना देसी तरीके से बनाबो मोमोज। आप मन ला देखाहूँ मैं हा, आप मन घर घलो सांचा नहीं रही त बना सकत हव तइसे। त ना संगवारी हो, हमन ह ना जैसे खाना बनाथे त चावल बनाए बर अंधना रखथे ना, वैसने अंधना रखबो, फिर ओमे कपड़ा बांधबो संगवारी हो। फिर ना ओती बर एदे आटा ह सनावत हवे, ओदे सानत हवे पतिदेव जी हा। तहन ना ओला छोटे छोटे लोई काट काट के ना हल्का हल्का बेलबो, ओकर बाद ना ए मसाला ला ना भर भर के थोड़ा शेप देबो अच्छा अच्छा, फिर ना ओकर बाद ना ओला ना उसानबो हमन ह थोड़ा सा। तो संगवारी हो, मोर आटा ए देख पूरी तरह से सना गे हवय, कतका नरम बना हे, ए दे कतका नरम हे, देख ला। एकदम ज्यादा नरम हे, मस्त। आना वो। ए मोमोज के मसाला। ओला ना संगवारी हो, अच्छा से भूंज डरे ना, एकदम हल्दी मिर्चा डाल के अच्छा से। हल्दी ले कनक कम करना रहिस। नहीं कहीं नहीं। अउ ना तहन संगवारी हो। गरमावत। ओला गरम हे, इससे करके ओला ठंडा करत हन थाली में फैला के। गरम हे। अउ देख ला हमर मन के मोमोज बनाए के तरीका। इनकर बेलना ह मोटा लग। मोठल्ला, मोठल्ला बेलना हे। आ बेटा, मोमोज खाएगी, मोमोज खाएगी, मोर लाडो ह मोमोज खाएगी। चल, मैं बना के देखा तो देखबे ना। हाँ। आगे देखबे माँ, कहाँ रस्ते? देख संगवारी, हमन बना के देखत हन पहली, अउ बना बना के रखत जाबो। छोटा है, मिलथे ते। चम्मच नहीं ला लेते जी। तो संगवारी हो, देख सकत हव, ए तरफ हमर आटा है, एदे बेला गे हवे अच्छा से। ये तो बेला गे छोटे संगवारी। से बेले हवे। अभी में ना, ये दे हमर मसाला बहुत है, बड़े हे। ठंडा हो गे हवे। हमन बड़े साइज में बनात हन, तेकर से थोड़ा बड़े बेले। एमे ना अच्छा से हमन मसाला डालबो। डालावत एकदम देखो कूट कूट के संगवारी। डालबो। कचार कचार के डालबो, पटक पटक के डालबो। अब एला ना संगवारी हो, शेप देबो इसे इसे। नहीं जाना। मिर्चा डाले हाँ, डाले हाँ। हाँ। बहुत दिन के बाद बनात हन मैं, त थोड़ा एकदम ही लगत हे। का लगत हे? मतलब कि अच्छा से बनही कि नहीं ते। बस देखते रहा संगवारी हो, एकर शेप बनावत हे, शेप। एप्पल बनाथे, एप्पल। कम डालते मसाला। नहीं कहते कहीं। देख रहा जी। ये देखो, बड़े जन बना रहे हो। वइसने बनथे। अइसने वाले डिजाइन में रहिथे, पूछ ले संगवारी मन ला। अब ना थोड़ा ज्यादा मसाला हो गया, मैं मन बाकी में कम कम करके बना। ऐसे करके बनाथे। हाँ, वइसनो वाले बनाथे, वइसनो भी बनाथे, जाने। ये दे, ये चीज करथे ओकर। जानथंव मैं तो इसनो वाले। हाँ, तो फिर सुपल इती मार ले। देखा ना भी सुपल। ये फरिया बेकार। ये थोड़ा ज्यादा बड़े हो गए, एकदम बड़े जान हो गए। छाया लगा। अतका बड़ मिलथे, एक का लादत की जाने। ये इतने ही बड़े, देखो संगवारी हो, एकर साइज ला देखा। अउ जो बेचाथे नहीं ते मोमोज ये की बड़ बड़ रहिथे, नान नान। अउ 10 रुपया के चार ठन देथे। अरे चार ठन बनही, एक ठन ह। एक ठन अउ बन के रही, माड़ के संगवारी हो, ये दूसरा वाला है। ऐसे खट खट बिलात जात हवय। इतना सारा बनही, पता नहीं कितना सारा बनही तेला। ऐसे लाग देखा मैं संगवारी मन ला। ये हाँ, अपन माँ जगह जाहू कहिके कहे। हाँ, हाँ, ठीक। डोंगा साइज है ना वो? अच्छा से नहीं आत, पर इसने साइज में रहिथे संगवारी, मैं देखी हूँ। कोई हे वाला गुजिया साइज में भी बनथे। कैसनो रहा, मोमो साइज देना है और खाना पतला रहिथे ना, बेलना में तब बनथे रे, देखे दे। मुँह पतला बना दे। तो संगवारी हो, हाँ, बनाए के बाद देखात हूँ कि किसे किसे बनात हन तेला। तो आप मन पूरा ब्लॉग में बने रहा और देखात हूँ मैं। तो संगवारी हो, देख सकथव, मैं ले हव गीला कपड़ा, सूती वाले ले हव संगवारी हो। अउ ना आगी में मैं ह अंधना चढ़ा रहे हव, जैसे चावल बनाथे तैसे अंधना रखथे ना संगवारी हो, तैसने। अउ ओला एकदम खौलत ले ना डबकाए हव। ओकर बाद ऊपर से जो भाप निकलथे ना संगवारी हो, ते पूरा निकलत रहिस हवे, मतलब अंदर के पानी खौलत रहिस त। फिर ओकर बाद ना कपड़ा ला मैं ना सूती कपड़ा गीला करके ओला अच्छा से टाइट बांध दे हव संगवारी हो। देख सकथव आप मन ह। अउ बाकी जो एक्स्ट्रा वाले हेवे ना पार्ट, तेला अंदर साइड लाके मैं इसे खोंच देथव। अउ ज़्यादा होही त नहीं खोंचाही ना, त अलग से रस्सी में करके भी बांध सकत हव आप मन ह। वैसे ही करे हव संगवारी हो मैं ह। अउ ऊपर से ना संगवारी पूरा भाप ह उठत जाथे, मतलब जाथे, उही में ना संगवारी हो हमर मोमोज ह सेकाही, अच्छा ताज़ा ताज़ा मस्त बनही। अउ हाँ संगवारी हो, मैं ह ना एमे पूरा मोमोज ला ना ऊपर में रखत रहेंव, तेकरो वीडियो बना रहेंव, पर पता नहीं कहाँ चल दिस ते दिखत नहीं। तो डायरेक्ट आप मन ला देखात हव कि मोमोज ह फाइनली 5 मिनट बाद पूरा अच्छा से सिकाई हो गे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अउ ओला ना मैं ह एक एक करके पूरा निकाल लेथव। अउ ना संगवारी हो, हमन ना एकदम पतला बेलात रहिस ना मोर बहिनी, तेकर वजह से अंदर के पार्ट ह ना थोड़ा चिपके चिपके लेत रहिस हे भाप में, थोड़ा पानी के कारण। तो देख सकथव आप मन ह, थोड़ा चिपकत रहिस हे ना, तो थोड़ा थोड़ा ना मैं ना हाथ के सहारे से ना निकालत रहे हव संगवारी हो, देखो ये दे। अउ ना कुछ कुछ के है ना अंदर के पार्ट है ना, मतलब मसाला मन ह अंदर से दिखत रहिस संगवारी हो, मतलब बाहर पर निकल जात रहिस हवय। त ना थोड़ा अउ सूखे के बाद संगवारी हो बहुत अच्छा लुक आत रहिस हवय, मतलब कि एकदम जैसे रहिथे ना मार्केट के मोमोज तैसने पता चलत रहिस हवय। अउ देखे में भी लगत रहिस हे, भले कि ऐसे में भाप भाप के वजह से थोड़ा ना गीला गीला लगत रहिस हवय, नहीं सेका होही का कहिके, पर ना सेकात रहिस संगवारी हो। देख सकथव आप मन, मैं एक एक करके निकालत हव, तो चलो आप मन ल देखात हव पूरा निकाले के बाद संगवारी हो। बने रहू मोर व्लॉग में कंटिन्यू, मजा लेवा वीडियो के। तो देखो संगवारी हो, मैं पूरा मोमोज ला निकाल रहे हो, मतलब कि जो पहला बार मैं जितना डाले रहे हो ना, उतना ला सिकाई विकाई करके निकाल रहे हो संगवारी हो। कमेंट में बताओ कि कैसे दिखत हवे तेला। बन के रेडी हो गए हवे। अउ ये दे आधा ला ऐसे निकाल रहे हो, एमे पीला पीला दिखत हे, पर ना ऐसे में ओरिजिनल में नहीं है। ये देख सकते हो। अब एला ना फ्राई करके भी खाथे संगवारी हो, बहुत अच्छा दिखत हे, खाए में ना भी बहुत स्वाद है। एदे मन ला ना एकदम बड़े बड़े बना दे हन संगवारी हो। ये देखो, इनकर साइज ला देखो, इनकर साइज ला देखो। ये दे, वो तो देख रहा मोर संगवारी मन ला। ये दे, ये दे, ये दे संगवारी हो, ये देखो, ये दे। हाँ, बनाए रहे ने खा। एकर बाद संगवारी हो, अतके कन बस बचे हे। वो लास्ट हरे, वही देख कन बचे ये थोड़ा से बस बचे हे, तब खतम। तनका बाद खतम। अबे नहा खोर के रेडी हो गई, उघरा घूमत गर्मी के मारे। दे हमारी मोमोज अच्छा से सेकाई हो गई। इम्पोर्टेंट। ओकर बाद एला निकालबो संगवारी हो। नहीं लगा, दम हे ज्यादा। त आप बने रहो कंटिन्यू वीडियो में, मैं दिखात हूँ निकाल निकाल के। ये दे। तीखा तीखा मन लगी थे। त तीखा वाले अच्छा लगथे। हाँ, ले, ले, ले। ना, अच्छा से नी है, धुआं धुआं कारण नहीं दिखा संगवारी हो, देखो। नहीं माँ, उसकी सब देख रहा है, देख रहा था मैं संगवारी मन ला। अब देखिए जी संगवारी हो, मस्त मस्त देखा तुमन ह, अउ एंजॉय करते रहा। धुआं मेकर तो याव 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 करिया करिया हो गया संगवारी, धुआं में देखा ते है। ये देखा। देखा। गिरबे मत, गिरबे मत। चार ठो टमाटर तो बना दो। ठीक। ठीक है। देख सकते हो संगवारी हो, डिजाइन में बना हा, अइला एमन बना हा भी दे, मोदक वाला। निकाल के रख, फोन आ रहा है। तो संगवारी हो, हमर मोमोज सब्बो तैयार हो गए हवय। अब एकर थोड़ा सा इंतजार हवय हमर एकर चटनी के, जो गोद गोद के खाथन वाला, ना जी? हाँ। तन ओकर बाद हमर वीडियो पूरा कंप्लीट हो जाही, हमर मोमोज वाला है। तो संगवारी हो, चटनी बर थोड़ा से वेट हवय, का कहते टमाटर वमाटर थोड़ा से तैयारी चलत हे, ओकर बाद हमन चटनी बनाबो और फिर आप मन ला देखाथन, तब तक ब्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, हमर मन के मोमोज सब बन के रेडी हो गए, देख सकत हो आप मन ह। ये दे, ते मैं खाए बर निकाले हव मोर बर, एक ठो बड़े वाले मोमोज निकाले हव, बाकी सब छोटे छोटे वाले निकाले हव। त आप मन ला देखात हव एकर अंदर के मसाला ला, ये देख सकत हो आप मन। ये दे, कतना मस्त फुल मसाला भरा हे संगवारी हो। अब ये चटनी बना हा, जस्ट अभी लहसुन टमाटर के चटनी बना हा अउ नमक के साथ मिर्चा। खा के देखो, मस्त लगा संगवारी हो, एक नंबर सच्ची में। आप मन के लिए पूरा रेसिपी तो बताए छो मैं हा, तो आप मन बना के इसे खा सकते हो जब भी खाए के मन लगी ना, तो संगवारी हो। अब बाकी झन मन तो नहाए ल गे हे, हाँ। खवैया मन है। अभी जस्ट तैयार होइस संगवारी हो, और लगभग बनात बनात हमन ला बज गे 12 बज के 15 मिनट फिक्स। सुबह से लगे रहन संगवारी हो हमन ह। सो के उठे हन, भजिया उजिया बनाए हन, फिर मोमोज बनाए हन। तैसे तैसे पूरा टाइम हो गए। और चटनी के एक नंबर बने संगवारी हो, देख लो। बहुत ही अच्छा लगे संगवारी हो, एकदम सुपर। बड़े वाले भी ना तोड़ के साथ होकर अंदर के ना। ये देख सकते हो कितना सारा मसाला भरे। हमन घर में बनाहन त संगवारी हो, वरना बाहर में तो एकदम थोड़ा से भराए रहिथे, उतना स्वादिष्ट भी नहीं रहे, और अंदर के मसाला भी ना पूरा कच्चा कच्चा रहिथे। हमन एला ना अच्छा से भूंजे हन, सब्जी बनाथे ना तैसे भुंजिया सागे हे। ओकर बाद ये आटा ल बेल के ना एमे भरे हमन, बहुत अच्छा लगा संगवारी हो। मैं तो खात हन, ये दे एकदम मस्त लगे संगवारी हो, सच्ची में मुझे बहुत बहुत बाहर के मोमो से मैं नफरत करता हूँ, फिर घर के मोमो से ना प्यार करता है। ज़्यादा प्यार करता हूँ। और ना खुद से हाथ के कोई रहा है, पर ऐसे तरीके से बनाही ना बाहर के में घलो, तब वो भी अच्छा लगी संगवारी, पर वो मन ना अच्छा नहीं बनाए, कच्चा कच्चा बनाते हो ना, मजा भी नहीं आए संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन मोर वीडियो अच्छा लगिस हो त सब्सक्राइब कर दूहू, लाइक, कमेंट और शेयर घलो कर दू साथ में। और प्यार बना के रखू संगवारी हो, फुल सपोर्ट करो यार। तो संगवारी, हम तो अभी खाबो, आप मन ह वीडियो के मजा लो। हम मिलबो आप मन से नेक्स्ट व्लॉग में। अभी के लिए बाय बाय।